बीजा पोरा माने ल गे हे अपन दाई घर, तब ले साले हम हदास हो गे हन गा। भात ल रांधथन त ओ गिल्ला हो जाथे, एक कन जल्दी उतार देथन त ओ चिभरी हो जाथे। साले ह खाए ला नहीं मिलत गा, अंग नहीं लगत गा। आज फेर कैसे कैसे हो गे आय बाय, साले कहीं समझ नहीं आत गा। ऊंचे ओ हरे भाई, एकदम रंग बिरंग के खात होही साले ह, यही खाए ल मिलही कहि तो गे हे साले ह, हमर बर तो फांसी हो गे गा। आज मैं खात होही लान फन बना बना के ना। हाँ, साले ह गा, चल न अब काय करूँ महूँ ह। का हो गे रे टूरा, ते एके झन कार गोठियाथस, हैं? मोला बता ना बेटा। तोला काय बताओं रे सारा नंदू, मैं तो अपने दुख में मरत हों रे। तोर भौजी गे ना, तब ले साले कहीं पेल खाए नहीं लगत रे, अंग नहीं लगत साले मोला। तोला सब आथे का जी बनाए बर, हैं? बना बना खा निपोर के, अउ का? चुप रे साले, तोर शादी नहीं होय ना, तेकरे लगत हे, तोर दाई ददा मन अभी रांध के देत हे। बेटा, ते नहीं जानत रे, हमर घर कोई नहीं रे, डोकरी दाई घलक मैं ही रांध के देथों। तै काला जाने रे साले? त एक चीज बताओं भाई। हाँ, बोल ना बेटा। तैं हमर हा पोरा तिहार म साले ला दू ठन खुरमी अउ ठेठरी ल खाते तो डंडन ले पानी ल पीते तभी तोला देख नहीं लगती भूख उख ला। तैं हा बइहा मेर गोठियात हस खड़े खड़े। ते भगबे नहीं रे साले, नहीं तोला आघू मारहूँ, तब मैं दुनियादारी ल गोठियाहूँ। भगबे मेर ले चल। साले भोभला, अउ तोर बर बनाथों त मोही ल अउ खींचत हस। भग रे साले, खा कांदा ला। चल न, भात तो हवे, भौजी मन घर चल देथों एक कन, अउ साग ला दे दी हे नहीं, साग ला मांग के ला लेथों, चल यार, ओकरे घर ले। कहाँ से वो भौजी, निकल तो काम हे वो। कैसे गुड्डू, ते कैसे हस हमर घर? भाई के भौजी आए बर तो गोड़ेच में आ हों। सब झन तो गोड़े म आथे का गा, ते ह का म आथस? आई, आई, मजाक करत हों भौजी, मजाक। जब ले ना हमर घर के डौकी गे ना, तब ले वो खाए के कहीं इहाँ नहीं होत वो, त साग बर आ हों भौजी तुँहर घर। वाह गुड्डू, हमर घर तो साग हे, ले लेग जा ना, कते कन लेगबे ते। हाँ भौजी, दे देते तो। ऐसे का साग हे भौजी? वही त आय गा गुड्डू, करू करेला। हाँ, हाँ, भाई के भौजी रहन दे, साले ह करू के मारे खवाती नहीं करेला ह, ले भाई के रहन दे। हाँ, हाँ, ले चल ठीक। कोन हे वो घर में? ए चकचकिन भौजी, निकल तो वो। कैसे गुड्डू, ते एती कैसे हस? का चीज बर हस गुड्डू, बता ना मोला। अरे भाई के भौजी, तोर जगह भयानक उम्मीद लेके आ हों, वो चीज ला दे ल लगही तोला। का चीज ला गुड्डू, का चीज चाहिए तोला? वही वो, जोन हर पड़ोसी ल चाहिए रहिथे। एक माली साग दे देते भौजी, का हे ना, हमर घर डौकी गे हे, तब ले ना साग उग में बने मिठास नहीं आत वो मोर हाथ के, त एक कन दे देते कहत हों तोला। एक आध कन तो होही कराही में, एंदी पेंदी में लटके होही ना, त दे देते किथों वो। अरे, उसन बात नहीं गुड्डू, मैं ह ना ज्यादा सही बनाथों गा, काबर भिखारी उखारी मन आत रहिथे मांगे उंगे बर, तेखरे ना ज्यादा सही बनाथों दे बर। ये दादा, भाई के भौजी नहीं लगे साग ला, भाई के पेट भर गे मोर। रुक ना गा, लेग जा ना गा गुड्डू, साग ला ले, लेग जा, लेग जा। देखत हस साले ला, कभू काल म साग मांगे चल देन, त अब भिखारी उखारी कहाथे। मार ना साले ला। अब जाहूँ साले ला, एक नंबर मछरी पकड़हूँ, अब मछरी ला एकदम सनसनहा पक्के ना, एकदम गुदगुद ले रांध के खाहूँ साले ला, अब जान देहूँ डर गा। कैसे बे भोभला, भयानक खुश लगत हस रे, कहाँ जात हस ते ह? बस भाई, ये तो मछरी साग ला ना रांधे बर जात हूँ। है नहीं, अच्छा साले डबका के ना खाहूँ कचम कचम। भोभला भाई, मोरो बर रख देबे ना भाई, आय? एक दो फोर मोरो बर उपराहा डाल देबे ना भाई। चल बे, मैं खुद मजाक करत रहूँ, साले। मैं ह कहाँ के मछरी साग ला रांधूँ भाई, मोला खुद नहीं आय। ए हरे टूरा, ए डहर का करे बर आ रहे बे? ए दे, यही भौजी डहर आ रहूँ गा, साग उग मांगे बर, वहू साले सिद्ध नहीं परिस। साले मन ह गणेश चंदा बर तो चलो रे, कतना दिन हो गे रे साले हो, आय? ओ साले फेर आगे, फेर गणेश चंदा बर कहाथे। ओ दिन तो गे रहे रे साले, कोनो दिस 1 रुपया? अरे इधर खाल्हे पारा डहर नहीं जान साले ला, धोखा दे देथे। इधर ना ऊपर पारा डहर ले आबो, चलो, पहाड़ी डहर ले आबो साले ला आज। ले चल ठीक हे, त चलथन। चलो त। कोन हे गे ओ ए घर में, आय? ए दे, कोन हे? जल्दी निकलो गा, तुम्हर घर के छानी ल चुरा के भगत हे, तुम्हर घर के खपरा ला। कोन हे साले, कोन हे खपरा ल धरत हे, कोन हे साले हा? अरे भग गे का, हमला देख के भगिस हे, इधर भगिस हे गदबिद गदबिद। अच्छा करे रे बेटा, खेत के रे। का चीज बर आए हव बेटा तुमन हा? हमन कका चंदा बरार बर आए हन गणेश के, त दे देतेस कहत रहूं। त कैसे रुपया मांगत हो रे, आय, चंदा बरार? भाई के कका, 2000 में ले चालू करे हन, अब तोरे मेर आए हन गा, तोही ल देही ऐसे कहिके। वाह रे साले हो, ए थोड़ा ज्यादा नहीं होत रे, आय? साले हो, ओतेकन पैसा ल कहाँ लहूं बे मैं, आय? ले कका, एक काम करबो, ते कहत हस ना, त 1500 में मान जाबो, चल, हमन 1500 में मान जाबो। साले हो, 50 रुपया ल धरना हे धरो, नहीं भगो बे मेर ले। साले मैं ओतेक 1500-1500 कहाँ लहूं रे? वाह, त 50 रुपया में तो गणेश के मुसवा नहीं आय गा, हैं? ओला कैसे करबो? ले त 100 देथों, ए ले धर। हाँ, ये दे, ये दे, बनही गा। ले चल दे, ले हमन जाथन ओ पारा डहर, हैं? हाँ बेटा, हाव, हाव, हाव। अउ ना भौजी ला भेज देबे, है नहीं? खुरहोरी उरहोरी बर हर दिन भेज देबे, हैं? ले, खाए बर, त 100 रुपया दे त। हाँ बेटा, हाव, हाव, ले चल, ठीक। अरे भाई चिपरू, ओ दे अनारकली खड़े रे मोर रे, मोर अनारकली रे, आहा। अबे त भोभला, एकर तो नाम चंदा हे का रे? अबे ये तुहर मन बर होही रे चंदा, मैं तोला प्यार से अनारकली किथों रे। चंदा वो, ए मोरे चंदा, तोर मया पूरा गदर मचा दे मोला, ए तोर मया पूरा गदर मचा दे मोला, तोर बिना मोर जवानी हे बिरखा, हाँ, तोर बिना मोर जवानी हे बिरखा, चंदा वो, मोर संग शादी करबे का, चंदा वो। खाना वो, गपचुप मजेदार, ले ले वो स्कूटर गाड़ी कार। टन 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 टन, अरे टन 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 टन, आमा तरी, आमा तरी, गुचुर गुचुर आमा तरी। कैसे रे रोगहा, बहुत टाइम से देख रहा हूँ तेरे को, हैं? जब से पूरा आए हो, पूरा गाना को चिरो बोरो गा रहे हो इधर उधर, हैं? पूरा फतित्ता कर दिए हो। हाँ वो चंदा भाई के तुहीच ला देखे बर आय रहेंव, मोर दिल के पूरा तार हे ना, पूरा तार तार हो गे वो गऊ। तैं ह ना रे रोगहा, ज्यादा ना जड़ंग बड़ंग मत गोठिया, मारहूँ नहीं चप्पल चप्पल में, यही मेर पूरा छिदरा जाबे अभी। हाँ, हाँ, यहीच गुस्सा ल तो देखे बर आय हँव गऊ। तैं ह जुन्नेटहा प्यार ला भुला गेस वो, आय? बरगद के पाछू मिलेन त नान नान में, आय? तैं भुला गेस वो? अरे रोगहा, ओला मिले नहीं कहे रे, ओला मैं गोबर बिने बर जात हूँ ना, त तैं ह कुकुर बन के आ जात पाछू पाछू, तेन हरे ओहा, रोगहा नहीं तो। अरे यही ला तो मया कथे बही। कैसे रे रोगहा हो, का चीज बर हे, बता मोला। माँ कसम वो डोकरी, मैं तो चंदा बर आय हँव वो। रोगहा, मारो तोला, मारो। अरे तोर नतनीन चंदा नहीं वो, गणेश चंदा बर आय हँव, गणेश चंदा बर। आई, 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 मैं त अलग वाला समझ गे रहूँ रे। त रे, कतेक रुपया काटत हो रे, आय? आई, दे दे ना वो दाई, तोर हिसाब से कतना रुपया देबे, दे दे, तोर बर बिंदास हे, दे दे कतनो होय। हाँ, तैं 10 ला धर रे रोगहा, अउ तोर मुहूँ ल टार एमा ले, चल भाग एमा ले। 10 में तो आजकल पिचकोलहा टमाटर ह नहीं आय वो, तैं 10 ला दे के कैसे करबे? कहे, कहे रे टुरा, आय? जतका दे रहे दे, ओतका ले दे, तहन जाहूँ ऐसे के, अब धरत नहीं रे रोगहा। ए रे, ए डोकरी सन कोई बात करो रे, अगर चंदा से बात करना रही ना, तब मोला बताबे। एक काम करना डोकरी दाई, हैं? 10 मत दे वो, 100-50 ला दे दे, तहन चल देबो हमन ह। हाँ बेटा, ले ले धर, ए ले, हैं? ले 50 ला धर। हाँ, हाँ, ला, चल ठीक। देखत हस डोकरी ला, कैसे प्रेम से गोठियाथे। ए का मोर बर का काटे पर दौड़त रहिस हे? जान मानो, मैं कहीं घर के एक आध दो हंड़िया भात ला चुरा के भाग गोती से गोठियात हे मोर सन। ले तो चलत हन बड़का दाई, ले प्रसाद उरसाद झोंके बर आहू। हाँ बेटा, हाँ, हाँ। ले चंदा, त जात हन, है नहीं, पंडाल तरी आबे प्रसाद झोंके बर, उही डहर, हाँ। ए, भाग नहीं रे रोगहा, आव का तोर बर, मैं मारो का रे। कोन हे वो दीदी, घर ले निकल तो वो। कैसे रे टुरा हो, कैसे आना होई तुहर मन के इहिचे? अरे दीदी, तैं कब के हस आए इहिचे? आई मोला भाई, मैं तो बहुत दिन हो गे भाई, ए पोरा, तीजा पोरा बर आए हँव इहिचे। अउ बस ए दे इसने चलत हे। हमू मन ह दीदी, ए दे गणेश चंदा मांगे बर आए हन, त दे देते कहत रहूँ वो। त घर में त अभी कोई नहीं हे भाई, घर में ही ना आदमी मन ह तब आपे। तहूँ कैसे अलकरहा बात करथस तू, आय? हमला पागल समझे तू, आय? के थवस ना घर में, ते घर में का बघारे भात खाए बर आहस वो? अरे रोगहा, मैं इहिचे तीजा पोरा माने बर आए हँव, आय? तीजा माने बर आए हँव, मैं इहिचे पैसा दे बर आए हँव तुमन ला, आय? गणेश चंदा दे बर आए के दिखथों रे तुमन ला, आय? रोगहा नहीं तो। देख दीदी, तैं तीजा के ना करू करू ला तैं हमर ऊपर मत उतार, है नहीं? सोच भाई, तोर इहाँ ल बला तोर बाबू ला, हमला दुनियादारी मत बता। अरे रोगहा ल देखत हस, कतना कूदत हे पाछू में खड़े होके। आव रे गचकाव तोला रे, आय? एक आखर टुरा हे, पिलुक टुरा हे का? आव रे रोगहा। तोर बाबू अतका पन्नी गोठियाए हे मोर सन। अबे देख ले रे, चनचनिया रोगहा ला। बाबू आही त दे दिही, आत होही बाबू कोनो डहर होही। अरे, ओ दे हरे का दीदी तोर बाबू, उही हरे का वो? का होगे बेटी, ये मन कोन हे वो? ए बाबू, ये रोगहा मन ना झगरा करे बर हे, मैं तीजा हूँ तेन ला। अरे साले हो, चीला रोटी हो, लहुटाव साले तुमन ला। ये लगा, तिही गोठिया, जात हूँ मैं हा। कैसे रे चिरपोटी बंगाल हो, का चीज बर हवय? भैया का कह दे, गणेश चंदा बर आए रहेन तुँहर घर, त दीदी किहिस हे बाबू आही त दिही, ठीक हे, त तुही ल देखत रहेन गा। वाह, ये तो अच्छा बात हे गुड्डू। बता, कैसे रुपया मांगत हो गा चंदा ला? ले ना, जैसन बनत तैसन दे देना कका, कोई फिक्स नहीं हे गा, पैसा कौड़ी हे नहीं, जैसन बनत तैसन दे दे। वाह, ये तो अच्छा के बात हे गा। ले त ले 20 रुपया लिख मोर डाहर ले। वाह, बड़े जक एक हाथ के गणेश ला लाथन कका, तहूँ ह, ये बने पैसा उसा देना गा, 100-50, तब तो बनही गा। अच्छा, अच्छा, ले त 100 लिख ले बेटा, ले। ए, अब होइस गा। ले त चलो बेटा, जात हँव, मोरो काम हे रे ओ डहर। हाव, हाव, हाव। ये साले चिपरू पागल हे का रे? साले एक हाथ के गणेश लाथन किथे। अब कैसे करबो बे, आय? कामा देखाबो मन ला? साले ते एक हाथ के ते एक हाथ, 1 फीट के, 1-2 इंच के घलक आदमी बनत तो साले ते हा एक हाथ के गणेश लाबो के बता दिस। अरे साले टेबल उबल में नहीं मढ़ाबो रे, बड़े जक टेबल में एक हाथ के हो जही तहन देखा देबो मन ला, एक हाथ के केहेन ना साले। मान गेंव रे चिपरू तोर दिमाग ला। अरे वाह बेटा वाह। चलो संगवारी हो, वीडियो ल इही में खतम करथन। अउ जेन जेन भैया मन हमर चैनल में नया होही, अउ लाइक कमेंट सब्सक्राइब करके चल दे। अउ तीजा पोरा में जतने हमर बहिनी दीदी मन आए होही गाँव में, ओमन ला पोरा तिहार के हार्दिक शुभकामनाएं। अउ बने बने खा खवा जाहू, अउ तुम्हर भाई मन ना अच्छा बड़े बड़े लुगरा लेवा जाहू। ले चल चलथन, अगले वीडियो में मिलबो। अभी बर गुड बाय, बाय बाय। अउ लाइक कमेंट सब्सक्राइब कर दो, अउ जल्दी जल्दी करो भाई सब्सक्राइब ला। चलो चलथन, कल मिलथन अगले वीडियो में।